जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जेजी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी सब कोई के स्वागत बा आप लोग के अपन भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन के माध्यम से। तो का हलवा ठीक मानी जा तो लेके हाजिर बन जा काहे और पहले बता दी भैया कि बड़ा ही जबरदस्त गाना भैया गईले बड़े गाना के पोस्टर भी आप लोग देख सकते हैं दिखाई दे रहा बा। ये गाना जीजी तिवारी जी ऑफिशियल चैनल पर रिलीज बा और ये गाना के डिस्क्रिप्शन में लिंक देले बन जा। एक बार आप लोग गाना सुनम जानू तो फैन हो जाए भैया कितना जबरदस्त गाना गईले बड़े। तो आप लोग एक बार जरूर ही सूरी जा हाथ जोड़ के बस देखिए भैया तेरे कोशिश हमारे शुरू से ही सोचबा देखिए आदमी दिल्ली में पढ़त है ना पढ़ेला लेकिन हमेशा अपन बिहार के प्रति बहुत ही आदर रहेला। हाँ भाई अपन भोजपुरी भाषा के आगे बढ़ावे के बा गरिमा के आगे बढ़ावे के बा। तो बहुत ही एगो अच्छा विचार बा। एगो कवि प्रमोद शर्मा जो जी द्वारा लिखल हमारा मेरी गाना आई कन्या है ऐसा के चीज तो हम चाहे नहीं गावत। तो पिछला साल खेसारी लाल यादव भतीजवा के मौसी जिंदाबाद कहले रहन। आपके लिए पूछत रहे भतीजवा के मौसी बिया कहाँ बिया भतीजवा के मौसी कहाँ बिया जौन की गणनायक म्यूजिक वर्ल्ड पे डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज हो गई बा। तब हमने के कैसे बैठल रहती आप लोग के हमरा पता रहे कि आप लोग के इंतजार रहे वीडियो के रिएक्शन के। तो चलिए रिएक्शन देखल जाओ। डिटेल थोड़ा बता दिया जाओ। तो बता रही है कि गाना में सिंगर बड़े खेसारी लाल यादव और अंतरा सिंह के मधुर आवाज बा। एक गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े शंकर सिंह जी के सुपरहिट म्यूजिक डायरेक्टर हवन और एक गाना के लिखले बड़े उ बारे पवन पांडे रंजीत राय और सोनू बाबा। तीन आदमी मिल के गाना के लिखले वालो यानी कि गाना जबरदस्त होके वाला। जाना गाना में 3 गो राइटर मिल के लिखल लोग गाना तो जबरदस्त। वीडियो डायरेक्टर बड़े आशीष सत्यार्थी जी जो कि पिछले कई गो वीडियो खेसारी जी के बनाए। चलिए देख लीजिए कैसन डायरेक्शन करे बड़े आशीष सत्यार्थी जी और गणनायक म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज बाटे। देखी जा देखले तो जरूर देखी जा। नीचे कमेंट डिस्क्रिप्शन में एकर लिंक बाटे। फुल फिगर पे चलिए शुरू कर जाओ रिएक्शन। गणनायक म्यूजिक प्रोजेक्ट बहुत बढ़िया presented by Ganayak Music World. हम आदित्य की प्रेजेंटेड बाय शहर कलर बासलाइका बात शरीफा में भी होली है। ये झूठी ना तो होली लिखा फागुनवा क्या बा होली है सब है रंगल चाहेला हमर गोर कनिया। बहुत बढ़िया सब होली में छिनरन का कहनी जब से चढ़ल फागुनवा क्या बा होली है सब है रंगल चाहेला हमर गोर कनिया। बाबा बाबे के हमारा नाम तो जिसकी स्टाइल में खाता नहीं खाता भाई ऐसा उम्र में केहू रंग डाली। अरे ये कौन ही अरे चिन्ह लो अरे हुए या पार्सल वाली भतीजवा के मौसी का कहलो आरा हिलाइबू की छपरा हिलाइबू। ओहो लागता की पटाना में घाटाना करइबू। आगो फिर से बोल करे भतीजवा के मौसी कहाँ बिया वाले में दिया होलिया में कोइला बिया छिया छिया। अरे ना भगवलो पर साल के भूलल नहीं थी खूब उपदर कइले रहलो। ओए भाई बहुत ज्यादा पहले। ओहो क्या बात है कमाल का लग रहा है। जी कबई नहीं। ओहो क्यों क्यों फेल हो गई लोग। चलो हम ना डाला बाय बताता लागे बड़ी डर हो का जाने कैसन बात तो हर कलर हो होले में बाते जबरदस्त सर फसर हो सब बुझतनी जन फेर में बात। हम ना डाला बाय बताता लागे बड़ी डर हो। अरे चढ़ल बा फगुनवा देख पहले बाजा सर फगुआ के संग ही तू लूट ललहर। ओहो अरे छोड़ ना पर बात हार छछा नाये बजिया ये मर जे दिया। देखो दूर रहो। अरे धरा से फेर निये घुरिया ले बिया चल बो। अरे हटबा कि नहीं हंसे बोलिया हिलाइबू की बगसर हिलाई सारा जिला को होली खिला दे रहे हमरा दिक्कत बा की गोरखपुर देवरिया में गालनी सवई। कह देते जा बोले भतीजवा के मौसी कहाँ बिया आप लोग भी झुमके लगाइए। छिया छिया। अरे वाह भाई ले जा रहे हैं।
भाई इनकर जोड़ी हिट हो गई खेसारी जी के साथ, अच्छा भी लगा था। बहुत अच्छा लगा तारी। पवन रंजीत जानी कोरी बरियारी, चंदन जे जाना सताई पिचकारी, घीचे के झोटा ना गोबर डांस भी अच्छा करे, काफी। अरे तनी रहम करो, मैं हेयर खराब हो गया। पवन रंजीत जानी कोरी ग्लैमरस लुक लगा था। अरे हम ही तो हर चीज हमर Sexy पूरा दिख रहा है। अधिकार और तो हसे खेसरिया के जुड़ल फोन तार बा। मुंह देखला है जब भीतरी समाला ते हंसी हरतिया सिहरतिया हटो ना। अरे चले रंगिया सा तला छोड़िया समा ना। घर घर हाँ, बाप रे खाने आसबो ई देखो ना न खड़े इनको भाषा है। देखाइबू तब का कि जतरो बनइबू अरे हटा मुंह देखला है हसो के फगुनावा का सुखले बितइबू सुखले कहे के बीती जाके भौजैया के लगा अच्छा, ई भौजाई है। जवा के मौसी कहा दिया ना मान बोलो सामने ही बारी। पहले दिया छिया छिया अरे बाप रे मैं रंग के आ, ये चित तो- बराबर को देलो जा ठीक है। भाई शंकर सिंह जन आजकल के जमाना आ गइल बा बोलबाजी वाला कमाल के। कमाल के बा और वीडियो जबरदस्त बा भैया। खेसारी जी के बहुत बढ़िया आज डांस देखे के मिलला और और हीरो प्रमिला घोष जी के ज्यादा देखले बनी। प्रमिला घोष पिछले बार हम नाम पूछले रहे जैसे हाँ, याद कर लोग बतैले रहे। डांस मतलब जबरदस्त के जो स्टेप डांस के छोड़ो इनको जो लुक बा जो मतलब कपड़ा ड्रेसिंग पहन के आवत तरी लइकन के दिल बर्दाश्त करी जैसे सीमा सिंह याद बड़ी हाँ सीमा सिंह। आइटम डांस आइटम डांस कर तो इस तरीके का Glamorous look बा ड्रेस भी एकदम, पहने जो हाँ। हॉट सेक्सी को सब ई वीडियो में ज्यादातर हम अब देखने काफी साइलेंट में है कि वीडियो खींच रहल बा ज्यादातर युवा लड़का के आराम वीडियो से ज्यादा चुप खींचे- से चुपचाप से खींचे, बैठ के बस लुक भी देखो। अच्छा लग रहल बा और गाना का माहौल भी ऐसा क्रिएट कइल बा कि मजा आ रहल बा देखे हम में। का कहता नहीं गाना के देख बस गाना देखिए लोग समझ गेलो नु गाना देखे के बा अब गाना जेकरा जौन के का हाँ, करत वीडियो में के बहुत जाना। कुछ बा लेकिन गाना देखिए लोग एंजॉय करिए हाँ, लोग। एमे ज्यादातर जिनसवा बड़ा स्टाइल छ हाँ, तीन चार हाँ। जगह से पढ़ ले हाँ, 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 तो आरो उहे लोकल है। और खेसारी जी के लुक देखो हाँ, डांस वाला स्मार्ट डांस बा। ना ना ओकर बॉडी पर्सनालिटी बढ़िया। का कुर्ता हम मन करत सच छी सच हम का देखो कहली। यार देह पर बिल्कुल कला गइल तारा बा। चाहिए जैसे खेसारी जी कैसे कुर्ता कुर्ता पहने वाला ज्यादा शौकीन कुर्ता और जींस और के साथ अब क्या हो जाई matching त रहता भाई है। बाद में मालूम चला लग हो जाई हई उन बेचारी रजात रही पता ना रहता पहिल का वीडियो रही गाना में 3 राइटर लिखले वालो तीन ये गाना का असर भी दिख रहल बा काफी हर एक जब बा अच्छा अच्छा शब्द बा और आप लोग बता दी भैया कि और आजकल पता ना हर राइटर लोग जो कि पारंपरिक धुन पर ही ज्यादातर गाना लिखो इहो भैया वो गीत बीच में जो चिल्लाता रहे खा जाए वो और अच्छा एगो अलग ही मजा ना जैसे खेसारी जो रही लई पकड़ ला इहो गीत है भोजपुरी के पिछले कई दिन से मतलब गीते टाइप का गाना निकलता है। बचपन से आदमी आप सबके हमनियो के आदमी रहल बाटे बहुत साल गांव पे 16-17 साल गांव पे आदमी बोझे से छोटे से बड़ होइजे भइल बा तो याद बाटे गीत जौन की बारात में बियाह बारात में जानते बनी जा पंडित जी हैं हमनी के तो पंडित जी को गीत सुनने का बहुत ज्यादा मिलेला तो यही से सब गीत याद बा। हाँ तो ये चीज वाला बाकी सब मिला के जबरदस्त वीडियो बा माहौल बन जाला माहौल बन खेसारी लाल यादव जी 2 महीना पहले ही से लगा था कि होली का माहौल बना दे बना दो बड़े वीडियो हो गई चौथका चौथका नहीं। वो चौथका गाना है वीडियो तीसरा का सर का वीडियो तीसरा का जय हो, वीडियो। जय हो, कमाल के बाटे और अभी हमारा लाया था कि रिपोर्ट के मानी तो भैया की खेसारी लाल यादव के 25 गो होली गीत आवे वाला बा 25 गो सही कइले बाड़े इतना दिन पहले 25 शुरू कइले बाड़े आ- ताकि 2 महीना में अभी हमारा आराम था कि अभी पोस्टर हम भी याद चुकल बा कि 9 तारीख के शायद का दुनी हम भोजपुरी में भी एगो होली गीत रिलीज होके जा रहल बा तो मिला जुला के अब के बैक टू बैक खेसारी लाल यादव के धमाका होके वाला बा। तो आप लोग हमनी के रिएक्शन कैसा लागल ई वीडियो कैसा लागल अपन राय जरूर ही कमेंट और बॉक्स में हमार जौन बताइए। गाना रिलीज भइल बा, भैया के बड़ा ही बेहतरीन नहीं गाना बा भगवान नहीं हिरान है भोजपुरी जवान तो आप लोग एगो जरूर विचार सुनी बा जा। एगो गाना है भाव है आप लोग जरूर सुनम जा गाना के शेयर डिस्क्रिप्शन में करम जा। लिंक बा पोस्टर देख रहल बानी जा। जय भोजपुरी एकता बनाए कर और जा। भोजपुरी के इंटरनेशनल स्तर के ले जाएगा ऐसे गर्व से भोजपुरी बोली